Praise God. Praise God. Praise God, brother. Okay, start करें. बाप्पाचे पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. मंगळा बाप्पा याच्या वरत्या वेळा पसवतो आम्ही तुका अर्घानिता वै बाप्पा तुझ्या वरत्या मगान परत तू आमका या संध्येच्या वेळार संगत हाडलाय तुझे उतार शिकोवंक पवित्र आत्म्या तू आमचो कुमकदार आणि मजतदार जावन आसाय आयच्या दिसा तू आमकां शिकय तू आमचे लागीं उलय तुझ्या उतराचे उगडापण आमकां दी कित्याक तू आमचो कुमकदार आणि मजतदार जावन आसा तुझे विणे आमी कितेंच करूंक शकना कित्याक देवान आमचे पासत तुका बसयलेलो जावन आसा त्या तुझ्या उपकारा पासत आमी तुका अर्घानिता आयच्या दिसा जायती सता तुझ्या उतरा मरिफात उगडापण करच्या पासत हांव तुका अर्घानिता सांगाता सरी उतार सोंपेपणीचे समजूंक ती समजणी जणवाय तुझे गुरपेन फाव केल्ल्या पासत आनी सोंपेपणी आनी उदाहरणा मुखांत विवरण दिवंक फाव केल्ल्या पासत आणि हरी एक उतार अद्भुत कोणानी थीर करच्या पासत अर्घानिता सांगत असता तुझे उतार ऐकून अडकडच्या सर वाईट स्पिरिताक हरी एकल्याच्या खाल जमात आणि बायसम जेजूच्या नावान तुका आज्ञा दिता अशे हरी एकल्यानी हे जिवीत दिवचे उतार स्वीकार करून तुझ्या नावाक महिमा जावन हे मागता हे मागण्या करता तुझ्या पुता जेजू क्रिस्ता मरिफात आमेन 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 प्रेज गॉड हालेलुया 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 ओके प्रेज गॉड ओके देवाचे कोण बोलता सिस्टर उतार प्रेज गॉड वायलेट सिस्टर असा शेअर करताली ब्रदर. ओके प्रेज गॉड सिस्टर गॅलेशियन 2:20 घालतात न्ही प्रेज गॉड Praise God. Thank you, Jesus. प्रेज गॉड ओके कोणी वाचता न्ही प्रेज गॉड हालेलुया प्रेज गॉड क्रिस्त सोवे म्हाका कुर्सायला हांव आतां जियेता तो हांव न्ही बागार क्रिस्त म्हजे ते जियेता रक्ता मासान हांव जियेता तें जिवीत म्हजो मोग केलो आनी म्हजे पासत आपलीच बेटोवणी केली त्या देवाच्या पुताच्या भावार्था वरवीं हांव जियेता प्रेज गॉड हालेलुया पण हांगा कितें म्हणटा क्रिस्ता सवे म्हाका कुर्सायला वैगी म्हाका क्रिस्ता सवे कुर्सार मारला गी प्रेज गॉड वय कोणी उलयत ओके प्रेज गॉड मारला गी क्रिस्ता सवे म्हाका कुर्सायला म्हणटा तेही बरें लागता गी प्रेज गॉड हालेलुया पळया मागीर फाटी येवया आमकां रोमाकारांक बरयलो 6 अध्याय 6 ओळ काल्या म्हणटा पळया रोमन 6:6 मागीर फाटी येवया सिस्टर प्रेज गॉड कितें बरयलां हांगा प्रेज गॉड पातकी कुडीसो नाश करचे खातीर आनी ह्या फुडा आमी पातकाचे गुलाम जायना जावचे खातीर आमचे आदले सैंबू क्रिस्ता सांगाता आमी कुसायला म्हूण आमी जाणा प्रेज गॉड हालेलुया हालेलुया पळया ते क्रिस्ता सांगाता कुसायला म्हळ्यार आमचे आदले सैंबू
आम्ही जेजू मरताना हरी एक भावार्थान आमकां कोत्ता हरी एक संगती पवित्र पुस्तकांत या जेजून कितें केला कुर्सार ते भावार्थान सत मानल्यावर बी मात्र आपणाचे आमी करूंक जाता आमच्या समजणे जावन दी आमच्या जाणवायेन जावन दी ते आमी आपणावंक जायना भावार्थान सत मानचे मात्र आमचें काम केदार आमी भावार्थान ते फाटी येता या सत मानता ते आमी आमच्या जिवितांत अनुभव करूंक जाता त्या देखून आमी वडल वाचले गलेशियन परत घालतात दिसता ते गलेशियन 2:20 गलातकारांक बरयल्या 2 अध्याय 20वी ओळ 2:20 क्रिस्त सवे म्हाका कुर्सायला म्हणटा वय गे आमचे आदले सैब आता ते कुर्सायला क्रिस्त सवे कुर्सायला त्या देखून काले म्हणटा हांगा पावलो गलातकारांक बरोवन हांव आतां जियेता तो हांव न्ही प्रेज गॉड कित्याक हांव न्ही म्हळ्यार म्हणजे आदले सैब कितें पातकी सैब कितें आसले हरी एक जेजू सांग आतां कुर्सायला जेजू कुर्सार मेलो तेदला हांवूय मेलो म्हळ्यार म्हणजे आदले फातकी सैब ते कुर्सायला त्या देखून हांगा म्हणटा क्रिस्त सवे म्हाका कुर्सायला हांव आतां जियेता तो हांव न्ही बागार क्रिस्त म्हणजे ते जियेता प्रेज गॉड त्या देखून म्हणजे आदले सैब जियेल्या वरवीं आतां हांव जियेता जावं पुरो पूण कोण जियेता क्रिस्त म्हजे ते जीवन आसा आतां क्रिस्त काले करता म्हळ्यार म्हजे मुखांतर ह्या संवसारांत जियेता मात्र न्ही म्हज्या मुखांतर तो कामां करता कित्याक हरी एका आमकां कोत्ता ह्या संवसारांत आमी कितेंय काम करीचे जाल्यार आमकां कूड गरज आसा त्या देखून जेजू ह्या संवसाराक मनीस जावन आयलो कित्याक म्हळ्यार ह्या संवसारांत येवन कितेंय करीचे जाल्यार कूड जाय त्या देखून जेजू मोरी मायेचो गर्भ विंचून काडलो आनी ह्या संवसाराक तो मनीस जावन आयलो त्या देखून आतांय देव ह्या इमॅन्युएल देव आमच्या सांगाता म्हणटा तो आतां क्रिस्त म्हजे ते जियेता त्या देखून हांव न्ही ताच्या सत्तेन हांव करूंक शकता त्या देखून देवाचें उतर सांगता म्हाका बळ दितले जेजू क्रिस्त सवे सर्व संती करूंक म्हाका साध्य म्हणटा फिलिपायन्स 4:13 त्या देखून हांव कितेंय करता जाल्यार आतां म्हजे सत्तेन न्ही जेजूच म्हजे मुखांत करता म्हजी कूड हांवें तुका दिवचे तो म्हजे मुखांत ह्या संवसारांत वावर करून आसा आमी हेरी एकले देवाचे मंदीर जावन आसा त्या देखून जेजून सांगलें हांव गेल्यार तुमच्या फायद्याक पडटलें बरे पवित्र आत्मा हरी एका भितर आसा हरी एकल्या थंय आसा त्या देखून आतां आमी जेजूच्या की चड पळोवंक गेल्यार काम करीचे कित्याक जेजून सांगला म्हजे की चड तुमी करूंक शकतल्यार म्हणून त्यातून क्रिस्त म्हजे ते जियेताना तो म्हज्या मुखांतर आतां काम करता त्या देखून आतां बरयला पळया रक्त मसान हांव जियेता ते जिवीत म्हजो मोग केलो आनी म्हजे पासून आपलीच भेटवणी केली त्या देवाच्या पुताच्या भावार्था वरवीं हांव जियेता प्रेज गॉड म्हळ्यार परत हांगा बरयला हांव जियेता ते जिवीत आतां हांव ह्या संवसारांत कितें रक्ता मांसाचे जीवन आसलें जाल्यार ते कोणें म्हजो मोग केलो आनी म्हजे पासून आपलीच भेटवणी केली त्या देवाच्या भावार्था वरवीं आमी इंग्लिशान फेथ ऑफ गॉड करेक्ट न्हू सिस्टर फेथ ऑफ गॉड एंड फेथ इन गॉड करेक्ट हांवें सांगलें प्रेज गॉड फेथ इन गॉड म्हळ्यार आमकां कोत्ता पुराय आमकां देवाचेर पातयेणी आसा वयगे देवाचेर जेजूचेर पातयेणी आसा हांगा म्हणटा ते म्हणना फेथ ऑफ गॉड म्हणटा म्हळ्यार देवा सारकेचो भावार्थ म्हळ्यार जेजू कसो ह्या संवसारांत जियेलो त्या रितीच्या भावार्थान हांव जिवन आसा म्हणजे जेजून कितें ह्या संवसारार अलौकीक कामां केली अनेक रितीन सांगचें जाल्यार आमकां कोत्ता जेजून लाजराक जिवंत केलें 4थ्या दिसा आनी जेजू उदकार सरलो हरी एक ताणें एका सुतान केलें त्या रितीचो तो भावार्था वरवीं हांव जिवन आसा फेथ ऑफ द सन ऑफ गॉड म्हणटात जेजू म्हळ्यार देवा सारकेचो भावार्थ म्हणत अनेक रितीन कोंकणीन देवा सारकेचो भावार्थ देवातय भावार्थ आनी देवा सारकेचो भावार्थ ताका व्यत्यास आसा कळ्ळें की पूण हांगा देवाचे उतर घाल म्हणटा पाऊल घाल म्हणटा आतां हांव त्या जेजूच्या भावार्थान जियेता जेजू कसो संवसारांत कशें अलौकीक कामां केल्लो तो भावार्थ त्याच भावार्थान देवाच्या पुताच्या भावार्था वरवीं हांव जियेता प्रेज गॉड हालेलुया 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 पूण देवाचे उतर सांगता हरी एकल्याक ते सेम पूण म्हज्या जिवितांत कित्याक ते अलौकीक ह्या देवाच्या भावार्थान म्हाका जिवंक जायना कालें कारण आसूं बरो प्रेज गॉड
Praise God. कोणी असा दी प्रेज गॉड Praise God, brother. असा दी कित्याक म्हज्या जिवितांत कित्याक ते देवाच्या पुताच्या भावार्था प्रमाणे जिवंक जायना काले कारण आसूं पुरो प्रेज गॉड हालेलुया हालेलुया म्हणजे आमकां कोत्ता देवाचे उतार आमच्या जिवितांत कार्य रुपाक या त्या उतरांतली सकत या देवाची महिमा पळोवंक एकच अडकळ काले म्हळ्यार आमकां कोत्ता अनबिलीफ म्हणटात अनबिलीफ म्हळ्यार अविश्वास अविश्वास म्हळ्यार देवाचे उतारां विरोध आलोचन या कार्ये देवाचे उतार पातयेना जावचे ताका अविश्वास म्हणटात वयगे प्रेज गॉड आता अविश्वासांती अनबिलीफांती तीन टायपाचे अनबिलीफ आसात तीन नमुन्याचे पहिले जावन आसा इग्नोरन्स म्हणटात इग्नोरन्स म्हळ्यार आमी काल म्हणयत नेणारपण म्हणयत आमकां देवाच्या उतरांत या जेजून कितें केलां ताच्या विशयान आमकां समजून येतना म्हणयत एका रितीन आमकां कोत्ता आमी केदाळे एक उतार काडटा हांव ओजाया 4:6 म्हजी पजा नाश जाता कित्याक गिन्यानाच्या अभावाक लागून लॅक ऑफ नॉलेज काही म्हणे बरोबर ना लॅक ऑफ प्रेयर जावन दी या सैताना वरवीं जावन दी बरोबर ना काले बरयलां गिन्यान ना तेंच्याची देवाच्या उतराची आमकां समजून येनाटल्या वरवीं या नेणारपणा वरवीं आमचे जिवीत नासवन आसा त्या देखून पाऊल सांगता एफेसकारांक बरयल्या 4थ्या अध्यायांत 18वी ओळ घाल सिस्टर 4:18 एफिशियन 4:18 काले बरयलां प्रेज गॉड कोणी वाचतात गी वाचयत गी कोणी वाचयत प्रेज गॉड कोणी वाचयत गी वय वाचयत गी वय brother. वय वय देव वाच सिस्टर म्हाका स्क्रीन दिसते ना वाच वाच हा देव जिवितांत तांकां वांटो ना तांचे हा नेणारपण आनी काळजाची दारुणायच हाका कारण प्रेज गॉड हांगा पळय पाऊल सांग पाऊल म्हणटा देवाच्या जिवितांत तांकां वांटो ना कित्याक म्हळ्यार तांचे नेणारपण पळय गी इग्नोरन्स म्हणटा आनी काळजाची धारुणेस हाका कारण जायते फावटी आमी सांगयत आमकां जायत्या जाणांक आमी ऑर्डर सांगला पळय देवाच्या उतराचे समजून येना अंडरस्टँडींग ना या नेणारपण सांगयत या जेजून कितें केलां ताच्या विशीं समजून येनाटल्या वरवीं आमच्या जिवितांत ते काय म्हणटात देवाचे जिवीत आमी अनुभव करूंक शकना प्रेज गॉड एक अनेक स्क्रिप्चर सांगचे जाल्यार आता 2 पीटर 1:3 घाला एक पटी 2 पीटर 1:3 प्रेज गॉड काला बरयला वसा सिस्टर आपले स्ವಂತ महिमेंत आनी सुखांत भागीदार जावंक आमकां आपोवणें दिल्ल्या देवान आपणाची ओळख आमकां दिवन आमचे जिणेक आनी खरे भक्तीक गरज असलें सगळें दिलां दिला की दितलो की प्रेज गॉड दिलां दिला बरयला वय गे पळया काले बरयला आपल्या स्ವಂತ महिमेंत आनी सुखांत भागीदार जावंक आमकां आपोवणें दिल्ल्या कोणाक आमकां सुमेस्तान वय गे देवान आपणाची वळख आमकां दिवन आमचे जिणेक आनी खरे भक्ती गरज असले सगळे दिला वय गे आता सगळे दिला म्हणून बरयला ते जिणेक खरे भक्ती गरज असले कशें दिला आमकां कशें मेळटा आमकां ते जिणेक आमच्या जिणेक खऱ्या भक्तीक गरज असले सगळे देव म्हणटा बरयला वय गे ते केदाळ आमकां मेळटा केदाळ ताच्या विशयान आमकां समजुनी मेळटा आमी तशें आमकां दिला देवान अनेक गरजे सांगचे तर बाबार्थान वय भावार्थान पूण उतरान खाले बरयला आता ताजे वाचल्यानच आसा इंग्लिशार वाचल्यार तातूंत करेक्ट आसा पूण तांणी समजता आपोवणें दिल्या देवान पयले खाले गेला आपणाची वळख आमकां दिल्या वय गे प्रेज गॉड वळख जाल्ल्या वरवीं म्हळ्यार जर तर आमकां वळख ना या नेणारपण आसल्यार आमकां ताच्या विशयान समजूंक जाता गे
जायना मग त्या देखून वळख इम्पॉर्टंट वळख असल्यावर मात्र देवाची ओळख कशा जाता देवाच्या उतरा मारिफात आणि पवित्र आत्म्याच्या सत्यान वैगी देवाच्या उतरांना आम्ही चड चड वेळ कसिल्यार ऐकल्यार सताची शिकवण ऐकल्यार आणि नियाळ केल्यार ताच्या विशयी आमकां चड समजणी जोडूंक जाता जर तर देवाच्या उतराची ओळख ना जाल्यार आमी नेणारपण आसा देवान आमच्या पासून कितें केला ताच्या विशयान आमकां समजणी आसा त्या देखून आमी हांगा म्हणटा दिला त्या देखून आमी काय म्हणटा देवा लागीं दी दी म्हूण मागता हरी एक कित्याक आमकां नेणारपण देवाच्या उतरान कितें बरयलां ताची समजून येना नेणारपण इग्नोरन्स म्हणटात कळ्ळें की त्या देखून आमकां ते काय म्हणटात देवाची सकत या देवाच्या उतरांत असली ती सकत आमच्या जिवितांत पळोवंक आमकां अनुभव करूंक जायना प्रेज गॉड हालेलुया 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 त्या देखून इम्पॉर्टंट जालें आमी ओझेया 4:6 सांगता म्हजी पर्सन आसता गिन्यानाच्या अभावा लागून लॅक ऑफ नॉलेज आमकां केदार समजुनी मेळटा त्या उतराची तेदार आमी फाटी येवंक जाता जर तर आमकां देवाची उतराची समजणी आमी जोडूंक आमी वेळ दिना वेळ कसिना जाल्यार आमचें जिवीत ज्ञानार्पणांत उरता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया त्या देखून पयले तिमोथी पयलो अध्याय 13 आनी 14 ओळ काल म्हणटा पळया 1 तिमोथी 1:13-14 प्रेज गॉड वा सिस्टर आदी हांवें ताची निंदा उलोवन ताका दोगदून अपमान केल्लो बावडता विणे म्हणून नेणारपणान हांवें तशें केल्लें देखून ताणें म्हजे वयर काकूळ दाखयली प्रेज गॉड काय म्हणटा आदी कोण उलयता थंय सांग पावलो वय गे कोणा लागीं सांगता तिमोथीक वय तिमोथीक बरयले पात्र वय गे तो सांगता ताका आदी हांवें ताची निंदा उलोवन ताका दोन अपमान केलो कोणें पाऊल सांग वय गे त्याला साऊल जावन आसलो तो वय गे वय. ताका खरी वळख जेजूची नटली तो नियमशास्त्राकाल जियेतालो वय गे त्या वेळार त्या म्हणटा आदी हांवें ताची निंदा उलोवन ताका दोन अपमान केल्लो आतां कितें जालें ताच्या उपरांत केदार सत कळीक जाले आनी भावार्थाचे दोळे उक्ते जाले जालें जालें भावार्थ विने आसून ताणें नेणारपणान हांवें तशें केल्लें भावार्थ विने आसलो भावार्थ म्हणटा आमी तर त्या वेळार ताका भावार्थ कितें म्हणी गोत्तू नाटले भावार्थ विणे म्हणटा तो आसून हांवें नेणारपणान म्हणटा इग्नोरन्स तें नेणारपण अविश्वास एक एका रितीचे काल म्हणटात एका तातूंत एक जावन आसा नेणारपण ह्या इग्नोरन्स अविश्वासपणांत हांवें तशें केल्लें देखून ताणें म्हजे वयर आतां काकूळ दाखयल्या प्रेज गॉड जाल्यार खेल्यारी खाली गेला जिजून देवान ताचे वयर काकूळ दाखयल्या मुखार 14 ओळ 14 जेजू क्रिस्ता थंय असलेल्या बावड आणि मोगा बराबर आमच्या सोम्याची कृपा म्हजे थंय दाराळ मापान वतली हा हांव त्या नेणारपण आसल्यार काले जाल्यार आतां जेजू क्रिस्त ते असलेल्या आतां भावार्थावरी केदार हांवें ताका भावार्थान सत मानल्यो त्या वेळार काय जालें आनी मोगा बराबर आतां आमच्या सोमयाची कृपा म्हजे ते दाराळ मापान वतली म्हणटा त्या वेळार हांवें नेणारपणान केलें केदार हांव रिपेंट जालो या म्हजी चिंता हांवें बदलिले आनी देवात एक फाटी आयलो आतां तितलेंच न्ही हांव भावार्थान जिवंक सुरू केलें आनी त्या देखून काय केलें ताच्याच मोगा वरवीं आतां देवाची कृपा म्हळ्यार आमकां कोत्ता देवाची सकत देवाची पदवी दसो अधिकार हरी एक धर्मांत हांव फोवना जाल्यार देव दिवंक कुशी व्हरता ती कृपा म्हजे थंय आतां कालें धराळ मापान धराळ म्हणटा म्हणून कशें बरोवन म्हणतो म्हाका मात न्ही ती कृपा काडून हांवें हेरांच्या जिविताची पावोवंक म्हाका धराळ मापान वतल्या अबंडंट लायफ म्हणटात म्हणजे ते मात्र न्ही हेरांकी ती हांवें दिवंक जाता हेरांकी जेजूची वळख हांव दिवंक जाता प्रेज गॉड हालेलुया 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 त्या देखून आमचें तें इग्नोरन्स म्हणलें पयले अनबिलीफ वचचे जाल्यार म्हाका पयलें कालें जायचें देवाच्या उतराची समजणी जायची वय गे ते जाल्यार काय जाता देवान म्हणजे पासून कितें केलां ताच्या विशयान म्हाका सारकी म्हायती मेळटा आमी एफेसियर 1:3 केदार सांगता आमकां आशिर्वादांनी भरला जर तर म्हाका आशिर्वादांनी भरला म्हणजे समजणी ना जाल्यार आतां आमी 1 पिटर 1:3 वाचले आमच्या
भक्ती किती असले हरी एक देवान दिला ताच्या विषयी आमकां समजून ना जाल्यार नेनारपण असल्यार आमी ते देवाचे जिवीत आणि देवाचे उतान किती आसा ते सतत म्हणजे जिवितांत अनुभव करूंक जायना. केदाळा हांव देवाच्या उतरां मारिफात ते सताचे शिकवणे मारिफात पवित्र सत्तेन हांव ऐकूंक सुरू करता जाल्यार काय जाता म्हजे ते नेनारपण इग्नोरन्स गिन्यानाचो अभाव वचून देवाच्या उतराची समजण येता आणि एका रितीन त्या रितीच्या अनबिलिफा जावन या अविश्वासा जावन हांव भायर येवंक शकता. प्रेज गॉड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. ओके, अशे विशयान काही सांगूंक आसा की कोणाकी जाल्यार म्हणे उगडापण आसा की देवाच्या उतरां मारिफात पवित्र म्हणजे सत्य नासल्यार सांगयेत. प्रेज गॉड. हे पहिले अनबिलीफ एका रितीन आमच्या जिवितांत जाला की पहिले जाला हं? पहिले जाला हरी एकल्याच्या जिवितांत जाला वय गे आमकां नेनारपण असलें वय गे देवाच्या उतरांत कितें केला या देवान आमच्या पासत कितें पुरा केला जेजून या संवसाराक घेवन कुसर कितें पुरा केला ताच्या विशयान आमकां सारकी मायेत नाटली. आतां जाल्यार आमकां सारकी ना संपूर्ण जावना वय गे आमी आनीक शिकोन आसा वय गे त्या देखून आमी एक जाण जायते जण ह्या कॅटेगरींत आसल्यार आमी एका काळार त्या रितीन आसल्या वय गे आता देवाच्या कृपे वरवीं या पवित्र सत्तेन आमी इलेले सत जाणा जावंक आमी सुरू केला वय गे तशें तर तांच्या जिवितांत एक वेळ येतालो त्या वेळार ते सत जाणा जाताले कित्याक जेजू मेलो सोमेस्ता पासून वय गे तरी एकल्या पासून बचाव करूंक या संवसारांत मनीस जावन आयलो. प्रेज गॉड. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. ओके, अशे विशयान काय म्हणजे सांगूंक आसा की तुमकां अनबिलीफ कोणा म्हणी. प्रेज गॉड. हा ब्रदर, कंटिन्यू करा. ओके ओके. आता दुसरे अनबिलीफ काय म्हणटात ताका डिसबिलीफ म्हणटात. डिसबिलीफ म्हळ्यार कोंकणीन काय म्हणटात वर्ड आसा न्ही. प्रेज गॉड. डिसबिलीफ म्हळ्यार आनी ते कशें येता म्हळ्यार डिसबिलीफ म्हळ्यार अनेक तरेचे सांगचे जाल्यार सूख शिकोवन म्हणून रॉंग टिचींग वरवीं येता कळ्ळें गे म्हळ्यार तांकां देवाची तान आसा पूण कालो जाला म्हळ्यार तांकां शिकयताना पुरो सुकूत शिकयल्या कितें शिकयलां तांणी पातयेवन आसात. जर तर हांव कितें देवाच्या उतरां विरोध आसा ते हांव पातयल्यार या सत म्हणल्यार ते काले जाता ते देवाच्या उतरां विरोध जाता वय गे. आतां फोट म्हळ्यार कालें फोट देवाच्या उतरा विरोध पळय देवाच्या उतरां विरोध कितें आसा ते फोट वय गे. सत म्हळ्यार देवाचे उतार या पवित्र आत्मा कितें उगडावप करता ते सत वय गे. जर तर कोणी एकलो व्यक्ती देवाच्या उतरां विरोध शिकयता जाल्यार जर तर म्हाका सताची वळख आसा हांव ते स्विकार करता जाल्यार ते काल येता म्हणजे ते डिसबिलीफ येता म्हळ्यार ते रॉंग शिकवण्या वरवीं सूख शिकवण हांवें काणून ते पातयल्या वरवीं म्हज्या जिवितांत देवाची महिमा पळोवंक जायना. आतां सिंपल एक एग्जांपल दिवचें जाल्यार आमी सडावत जावन सांगता हांव भलायकेच्या विशयांत येताना जेजू म्हाका बरो करता वय गे आमकां ते शिकयतात पूण सत म्हाका कळीत ना जाल्यार हांव कितें ताणें सांगलां तेच पातयता वय गे. जर तर त्या पतीन नसल्यार जेजून कितें केला कुसार या भलायकी या म्हाका जोड दिला ते म्हज्या जिवितांत अनुभव करूंक जाता गे जाता गे जायना वय गे. केदाळा म्हजी चिंता देवाच्या उतरा प्रमाणे आसा सता प्रमाणे आसा ते जाल्यार म्हाका ते एक्सेप्ट करूंक जाता पातयेवंक जाता वय गे. त्या देखून तांतूनी अनेक तरेचे सांगचे जाल्यार जर तर देवान म्हजे पासून कितें केलां ताची सारकी समजूण येना जाल्यार वय गे कोण कितें सांगता ते पातयल्यार म्हज्या जिवितांत हांव देवाक हांव कितेंच जोडोवंक शकना. त्या देखून आमी उतार घालून पळया फिलोमिना बरयल्लें ताचो एक साद्य 6वी ओळ काले बरयता पळया 1:6 फिलोमिन
वा सिस्टर ह्याच भावार्था वरवीं एकामेका आदार दिवन तुका उर्बा मेळो क्रिस्ता खातीर आमी करियत जाल्ल्या सर बरेपणाची समजणी तुका लाभो हेंच म्हजें मागणें. प्रेज गॉड पूण हेतून इंग्लिशार वाचल्यार बरें आसलें इंग्लिश घालयत घेवन आमी हेतून घालूंक जाता ही प्रेज गॉड चार्टर म्हणी प्रेज गॉड 1 मिनिट हांव पळयतां थोड्यांत इंग्लिशार बरे अर्थ समजता पूण थोडे कोंकणीतून आमकां करेक्ट ताचो अर्थ कळी जायना प्रेज गॉड हालेलुया हांव घालता 1 मिनिट प्रेज गॉड हालेलुया But they believe that the communication of the faith may become effectual by the acknowledging of every good things which is in you in Christ Jesus. Okay? Praise God. Hallelujah. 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 Praise God. Okay. One six said that the communication of the faith, thy faith may become effectual by the acknowledging of every good things which is in you. हे आसा आमच्या भितर आसा की यू इन क्रायस्ट जीसस जर तर म्हजे भितर खाले आसा देवान कितें केला ताच्या विशयात म्हाका समजून येना जाल्यार पळय की एफेक्च्युअल म्हळ्यार काय म्हणटात एक करेक्ट समर्थन या काय म्हणटात कोंकणीर ताका वर्ड काय म्हणटात प्रेज गॉड ताच्या विशयात करेक्ट म्हाका एक अंडरस्टँडिंग ना जाल्यार या समजून येना जाल्यार पळय की become effectual by the acknowledging of every good things ताचे एक्नॉलेजिंग म्हळ्यार म्हाका ताच्या विशयान आनी की ते हांवें काल वरोन पळोवंक आसा अनेक दिसांचे जाल्यार कितें परत देवान केला त्या उतरां मारिपाक पवित्र आत्म्याचे सत्येन ताका सारकी समजून येना जाल्यार म्हज्या जिवितांत ते अनुभव करूंक जायना पळय की जर तर म्हजे ते आसा देवान कितें केला ताची सारकी समजून आसल्यार उतरां मारिफात म्हाका ते समजून काडूंक जाता प्रेज गॉड आतां आमी सांगचे जाल्यार एक एक्नॉलेजिंग म्हळ्यार कशें सांगीत कोत्ता की आतां आमकां कोत्ता एक आमी खंयचे मनी ऑनलायनार ऑर्डर करता पळय की वस्तू आतां पुरो ओटीपी येता तर पयलें कितें करूंक आसलें आमकां सिग्नेचर घालूंक आसलें वय की तो पार्सल काडून घेतना सायन घालूंक वय की सायन घालून अर्थ घालें तुवें कितें म्हाका सामान दिलाय तो करेक्ट आसा म्हणून हांव स्विकार करचें ताच्या उपरांत म्हाका ताचेर उलोवंक जायना कित्याक सिग्नेचर केल्या उपरांत तुवें तें पळयलां म्हणून जालें एका अर्थान पळयलां म्हणून जालें त्या देखून तुका ते काय म्हणलें ताचें एक्नॉलेजिंग केलें तुवें तूं आतां परत वचून सांगल्यार हे सामान ना तशें ना आतां आनी तरी सांगचें जाल्यार आतां काले म्हणे आमी सामान हाडूंक येता भायर सामान हाडूंक येताना चिटीर पुरा सामानाचे लिस्ट आसतात लिस्ट आमी काले करता तो सामान असो अंगडीचो आमी जागा बरोवन दिता तो पुरो रेडी करून दवरता आनी ताच्या उपरांत आमी तो करेक्ट आसा की चेक करता चेक केल्या उपरांत ताचे पयशे आमी पेमेंट करता अनेक रितीन आमी सायन घालून येता ताच्या उपरांत हांव येवन हांगा म्हणून म्हणजे हितून सामान उणें आसा तो ना म्हळ्यार तो आयकोंक तयार ना कित्याक हांवें पळोवन चेक करून काय म्हणटात एका एक्नॉलेजमेंट ताचे दिला वय गे समजलें तुमकां प्रेज गॉड दिल्या उपरांत हांवें परत ताका दिसाला तो घाला म्हणटा तुवेंच चेक करून वयले इवन तुवें म्हणजे पुरो चेक करून सायनूय घाल जालें तुवें करेक्ट आसा म्हणून आतां परत ना म्हणल्यार तो कोण जबाबदार हांव त्याच रितीन जेजून कितें केलां ताच्या विशयान म्हाका कितें जायचें सारकी समजणी जायचें अंडरस्टँडिंग जायचें ते म्हाका थीर दृढ आसायचे खात्री आसायचे ते मात ते म्हज्या जिवितांत ते हांवें अनुभव करूंक
जाता. प्रेज गॉड. हालेलुया. हालेलुया. जर तर ताच्या विशयांत म्हाका सारकी माहीत ना जाल्यार, आता अनेक सिंपल सांगचे जाल्यार, जर तर म्हज्या अकाउंटांत पयशे आसात म्हणून म्हाका गुर्तू ना जाल्यार, काय म्हणटा ताच्या विशयी समजणी ना जाल्यार ते म्हाका उपयोग करूंक जाता न्ही? जायना होय गे. जर तर ताच्या विशयान म्हाका ज्ञान म्हज्या कडेन इतले पयशे आसात जाल्यार म्हज्या बापायन जावं जी कोणी आसात ताचे समजणी असल्यार, म्हाका असल्यार, नॉलेज असल्यार हांव काय करूं जाता, ते म्हाका पयशे काडून म्हज्या खंयच्या गरजांक हांवें उपयोग करूंक जाता. त्याच रितीन जेजून कितें केलां ताच्या विशयांत म्हाका चड आनी चड समजणी जायचे देवाच्या उतरां मार्फत. केदळ हांव ती समजणी जोडटा तेन्ना म्हज्या जिवितांत ते हांवें अनुभव करूंक जाता. त्या देखून हे डिसबिलीफ येवचे, रॉंग टिचींग आसा. जर तर रॉंग टिचींग करतना म्हाका जेजू विशयांत कितें कळीत ना, म्हणजे जेजून म्हज्या विशयांत कितें पुरो केलां ताच्या विशयी समजणी ना जाल्यार हांव समस्येक सांपडटा. आनी तांणी कितें सांगलां ते पात्येल्या वरवीं म्हज्या जिवितांत ते देवान कितें करून दवरलां, या जेजून म्हजे बसत कितें केलां ताच्या विशीं समजणी नाटल्या वरवीं म्हज्या जिवितांत ते अनुभव करूंक जायना. प्रेज गॉड. हालेलुया. हालेलुया. तातूंत कोलोसेकारांक बरयलें 2रो अध्याय 8वी ओळ कितें सांगता पळया. कोलोशियन 2:8. कोलोसे 2:8. वाचा सिस्टर. प्रेज गॉड. लौकिक संप्रदायाप्रमाणे मांडून हाडटा शिकवणेन आनी पोकळ तत्वशास्त्रान कोणेय तुमकां बुलयनासे सत्राय करा. हे सगळें प्रत्वेच्या मूळ तत्वांतावन उपजता शिवाय क्रिस्तांतावन आरंभ घेना. ओके. प्रेज गॉड. हांगा सांगलें बरें, लौकिक संप्रदायाप्रमाणे मांडून हाडलेल्या शिकवणेन आनी पोकळ तत्वशास्त्रान कोणेय तुमकां बुलयनाशे सत्राय करा. हे सगळे प्रत्वेच्या मूळ तत्वांतावन उपजता शिवाय क्रिस्तांतावन आराम घेना. प्रेज गॉड. म्हळ्यार हांगा सांगलें म्हळ्यार पोकळ तत्वशास्त्र. तत्वशास्त्र म्हळ्यार काय? फिलॉसॉफी म्हणटा होय गे. फिलॉसॉफी इंग्लिशार. फिलॉसॉफी म्हळ्यार काय म्हणयात, एका मनशाचे चिंता, एक आयडिया त्या प्रमाणे शिकवचे. देवाच्या उतराप्रमाणे न्ही, लौकिक रितीन. हांगा बरें लौकिक संप्रदायाप्रमाणे मांडून हाडलेल्या शिकवणेन, संवसारीक रितीन. अनेक रितीन सांगचे जाल्यार आमकां दोळ्याक आलें दिसता तशें सांगचे विशयांत. या तुका काले समजणी आसा, जाणवाय आसा, तुका तुजे काले शिकलाय जाणवाय, ताच्या विशय ताच्या मुखांत शिकोवचे. फिलॉसॉफी त्या देखून म्हणटा ते पोकळ ते तत्व कोणीय तुमकां बुलयनाशे सत्राय करा. आमी जायते फावटी या एका एरियांत आमी पडटा, एकलो जाणवायसो मनीस आहा, तो जाणवायसो मनीस, तो बरो शिकला वय गे, तो सांगचे करेक्ट, ताणे काले सांगला ते फॉलो करीचे म्हणून आमी चिंता. पूण हांगा देवाचे उतर काय म्हणटा, लौकिक संप्रदायाप्रमाणे मांडून हाडलेल्या शिकवणेन आनी पोकळ तत्वशास्त्रान कोणीय तुमकां बुलयनाशे सत्राय करा म्हणटा. जर तर आनी तो शिकला, ताका आमच्या चड जाणवाय आसा, संवसाराचें चड ताका नॉलेज आसा म्हणून आमी ताचे पाती येयल्यार, जर तो कितें सांगता देवाच्या उतराक थाळ पडना जाल्यार, या देवाच्या उतराच्या विरोध सांगता जाल्यार, जर हांव ते पाती येता जाल्यार म्हज्या जिवितांत हांव परत देवात एकवटून जिवंक, या देवाची ती महिमा पळोवंक शकना. प्रेज गॉड. त्या देखून हे बरयता, हे सगळे पृथ्वीच्या मूळ तत्वांतावन उपजता शिवाय क्रिस्तांतावन आराम घेना म्हणटा. प्रेज गॉड. हे प्रसंगत्यो या फिलॉसॉफी जावं दी, या देवाच्या उतरा विरोध शिकोवचे जावं दी, या संवसाराची जाणवाय जावं दी, आमकां कोत्ता संवसाराचे मस्त आसा पळोवंक गेल्यार. ते गरजे, हे थेरपी, ते थेरपी, हर एक आमकां संवसार शिकयता. हर एक तांच्या माइंडसेटा मना प्रमाणे, या तांकां काय अनुभव केला त्या प्रमाणे शिकयता. देवाच्या उतरा प्रमाणे न्ही. अनेक रितीन देवाच्या उतरा विरोध तो शिकयता म्हणयेत. त्या देखून जर तर हांव त्या तत्वशास्त्र कोणाला शिकयता, ताका हांव भुलल्यार म्हज्या जिवितांत ते अलौकिक जिवीत, या देवान दिले जिवीत अनुभव करूंक हांव शकना. प्रेज गॉड. हालेलुया. हालेलुया. ताका म्हणटा मार्क 7:13 हारी बरयला पळया, गलयत की सिस्टर, मार्क 7:13.
असं सिस्टर हा अशें तुम्ही पाळ नायिल्ल्या रिवाजां वरवीं देवाचें उतर तुम्ही निर्फळ करतात अशें हा. हेरय जायतें तुम्ही करनासात. गॉड हांगा काय बरं अशे तुम्ही पाळलेल्या रिवाजे वरवीं गी आमी जायते रिती रिवाज्यो कोणे काले सांगल्यार एक पाळ आसा वय गे वय पूण हांगा काय म्हणटा त्या देखून देवाचे उतर निर्फळ करता जर तर आमी रिती रिवाज्यो ते हे करनासल्यार देवाचे उतर निर्फळ म्हळ्यार आमच्या जिवितांत ते फळ हाडिना आमकां जायत्यांक सवाल आसा बरो आमी कितले मागणे करता वय गे आमी तेच करता आमी विसा घेता ते करता हे करता 3 म्हयने करता हांगा येता कित्याक म्हज्या जिवितांत देवाचे उतार काम करना ताका एक कारण अशे तुम्ही पाळलेल्या रिवाजीवर आमी चड रिती रिवाज पाळटा देवाचे उतार कितें सांगता ते करिना ताचे की चड रिती रिवाजेक आमी चड कामां दिता ते करीचे ह्या वेळार ते करीचे तो काळ वो काळ हर एक रिती रिवाजा प्रमाणे जेवचे त्या देखून काय जर तर हांव रिती रिवाजेक पयल्यो मान्यता दिता जाल्यार देवाच्या उतराक ते प्रामुख्यान दिना आमकां कोत्ता हर एक आमी खंयचेय काणये देवाचे उतार प्रायोरिटी न्ही आमच्यांत एक्चुअली प्रायोरिटी जाय ते प्रायोरिटी म्हळ्यार पयलो स्थान देवाच्या उतराक दिवचे आतां देवाचे उतार खाले जाला म्हळ्यार आमकां सायड एक भाग मात जाला न्ही प्रायोरिटी देवाचे उतार आमकां एक भाग वय गे आमच्या खंयचेय मागण्यांत या खंयच्यारी काणये देवाचे उतार भाग मात वय गे ताचे सांगात काले करता आमी रिती रिवाज्यो ते हे पाळ्ळो आसा त्या देखून देवाचे उतार म्हणटा देवाचे उतार तुम्ही निर्फळ करतात असले हरी जायते तुम्ही करनासात जर म्हज्या जिवितांत आज देवाचे उतार काम करना जावंक अविश्वासा सांगाता अनबिलिफा सांगाता हे कारण जावन आसा हांव जायते देवाच्या सांगाता उतरां सांगाता हेरी जायते हांव रिती रिवाज्यो ते करनासा त्या देखून म्हज्या जिवितांत देवाचे उताराची 100% रिजल्ट पळोवंक म्हाका जायना कित्याक देवाचे उतार अपोट्टू देवाचे उतार जिवे आनी क्रियात्मक जर तर त्या उतराक हांव कांय मेळयता या तांतले कांय काडटा जाल्यार ते देवाचे उतार हांव निर्फळ करता कित्याक म्हजी सकत वापरता कित्याक देवाचे उतार देवाचे बळ देवाची सकत जर तर त्या उतराक हांव कितें की देवाक हेल्प करूंक वता अशें केल्यार देव खुशी जाता कोण ना हांव म्हजी चिंता ते या हांव ताका हे केल्यार देव मान वता कोण ना तेव्हा हांव कितें काल रिती रिवाज्यो काल हांव ते सारके करूंक पळयता जाल्यार खंडीत जावन त्या देवाचे उतरांत असले जिवीत म्हजे जिवितार अनुभव करूंक जायना त्या देखून बरयला देवाचे उतर तुमी निर्फळ करतात वय गे प्रेज गॉड हालेलुया कोणी उलयत तुमकां कांय म्हणी उगडापण जाला तर या उतरा वरवीं या तुमच्या जिवितांत कांय अनुभव जाल्यार सांगा प्रेज गॉड हांगा कित्याक म्हळ्यार ह्या झूम क्लासीर उगडासतोर आमी सांगाता शिकचे एकामेकाक कळ्ळें की कोणी परफेक्ट कोणी नात आमी एकामेका शिकचे पवित्र आत्मो आमकां शिकयता हर एकल्यान त्या देखून तुमकां कितें उगडापण जाता या देवाचे उतार वाचताना या आयकताना ते तुम्ही हांगा शेअर करियेत प्रेज गॉड हालेलुया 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 आता त्या देखून आमच्या जिवितांत ते असले अनबिलीफ आणि अनेक रितीन सांगचे जाल्यार डिसबिलीफ भायर वचचे म्हाका त्या समस्येंतल्यान भायर येचे जाल्यार हांवें कालें करूंक आसा एकच वाट सतान म्हाका सुटका दिची आमकां कोत्ता सत आमकां सुटका दिता त्या देखून पळय आमी देवाचे उतार घालून पळया जॉन 8:30, 31, 32 वाचया जोंसो 8वां अध्याय 30 वास 30 वास मोहत्व आपणाक सत म्हणटल्या जो देवांक मोहत्व वास तो अशें उलयलो देखून साबार जाण ताका सत मानूंक लागले आमी केदां बिलीव करूंक शकता या सत मानूंक शकता केदां आमी सत मानूंक शकता केदां सत मानूंक जाता देवाचें उतर वाचताना सत समजल्यार हांगा खाले तो अशें उलयलो देखून साबार जाण ताका सत मानूंक लागले वय गे सरपंच म्हळ्यार काल एक संदेश ऐकून त्या प्रमाणे कार्य करपाक घालचे वय गे आता संदेश ऐकताना कितें जाता आमकां बोवार्थ येता वय गे
वय बरी बरं ऐकून ऐकून बावर जाता वय गे वय तर त्यातून घाला तो अशें उलयलो देखून सपाज जर ताका सत मानलो जर तर हांव देवाच्या उतरा प्रमाणे उलयना म्हणजे फिलॉसॉफी प्रमाणे उलयल्यार ते सत मानल्यार म्हणजे जिवितांत भवार्थाची कामां पळोवंक जातात गी जायना जायना न्हय केदार हांव देवाचे उतार कितें सांगता त्या प्रमाणे उलयल्यार जेजू कशें उलयलो सत कशें उलयलें देवाच्या उतरांत कितें बरयलें ते उलयल्यार ते सत मानल्यार भावार्थान त्या दाडा म्हज्या जिवितांत अलौकीक कामां पळोवंक जातात प्रेज गॉड ताका जेजू म्हणटा नेक्स्ट काले म्हणटा सत तुमकां सुटका दिताले आपणाक सत म्हणटल्या हं. आपणाक सत म्हणटल्या जू देवाक जेजून म्हळें म्हज्या उतरांक तुमी काल जावन चलशात जाल्यार तुमी म्हजे खरेशीच जातल्यात तुमी सत जाणा जातल्यात आनी सत तुमकां सुटका दितलें प्रेज गॉड आता कोणाचंय डिसबिलीफ आसा जर तर तांच्या जिवितांत ताणें पयले हेजें जाल्यार तांणी कालें करीचें हे सत स्विकार करीचे आमकां तो सत मानचें म्हळ्यार एक संदेश ऐकून त्या प्रमाणे खाऱ्या रुपाक घालचें तांची चिंता तांणी बदलची जर तर तांची चिंता बदलूंक तयार ना जाल्यार जर तर देवाच्या प्रमाणे तांणी तांची चिंता बदली ना जाल्यार तांची थिंकींग बदली ना जाल्यार खाली कार्य मात बदलिता जाल्यार पयले एक्शन बदलिता जाल्यार तांच्या जिवितांत बरेंपण येना आमकां कोता जायते जाण आपली भायली कार्य बदलितात मूळ आसा चिंता जर तर चिंता बदलिना जाल्यार तांचे ते बरेंपण पळोवंक साध्य ना ते केल्यारय टेम्पररी थोड्या तेंपा मात कळ्ळें की त्या देखून म्हणजे रायट थिंकींग केल्यार म्हणजे रॉंग एक्शन चेंज जातात तर हांवें रायट एक्शन केलें म्हणजे थिंकींग चेंज जायना जाल्यार ते तात्कालीक टेम्पररी आमी सांगीत आतां एक उदाहरण दिवचें खरंच मात 40 मात काले सोरो पियेना जावन जे मास्क येना काले बरें करतात कार्ड सोडटा काले बरें करतात ते कित्याक 40 मात तांचे एक्शन मात चेंज करून पळोवन आसा तांणी 40 दिसांनी तांची थिंकींग बदलोना चिंता बदलोना चिंता बदलूंक तयार ना तांचे चिंता घालें परत 40 दिसा उपरांत हांव पियेता ते चिंता त्या देखून जर तर आमची चिंता बदलना जाल्यार म्हणजे थिंकींग बदलना जाल्यार म्हणजे कार्य बदलूंक साध्य ना कार्य बदलत जाल्यार मूळ घाल्यार ताका रोटू म्हणजे चिंता पळय की केदार हांव चिंता बदलिता देवाच्या उतरा प्रमाणे म्हणजे थिंकींग चेंज करता त्या जाल्यार म्हणजे भायले स्वभाव या भायले कार्य बदलता जायते जाण भायले कार्य मात बदलयतात चिंता बदलोना जर तर एकल्याक पिवोवची आशा आसा तो चिंता आतां 40 दीस मात हांव पिवोवचें सोडटा ताका जायना 40 न्ही तो 2-3 दिसांनी 4 दिसांनी पिवंक सुरू करता कित्याक ताचे चिंता काल्याक ताणें 40 दिसा मात दवरला भायले एक्शन मात चेंज करूंक सोडीचें म्हणलो मनोभाव ना केदार देवाची सतत देवाची कृपा कितें म्हणून अनुभव करता देवान म्हजे पासून कितें केलां देव म्हजे भितर कित्याक आयला ताणें म्हाका त्या सर बंधनांनी कित्याक सोडयला तसो मोग हांव अनुभव करता ताच्या कृपेकाल ह्या पवित्रतेच्या सत्तेन हांव अवलंबून करता जाल्यार म्हाका त्या समस्येतल्यान भायर उरता जर तर म्हज्या सत्तेन म्हजे विल पॉवर करता जाल्यार त्या हांवें तात्कालीक म्हणून कितें जाल्यार देवाच्या सत्तेन येता देवाच्या उतरां मारिफात येता त्या जाणां म्हज्या जिवितांत हांव देवाची महिमा पळोवंक जाता त्या देखून दिसो म्हणटा आपणाक सत म्हणटल्या जो देवाक हितून ना इंग्लीश इफ यू कंटिन्यू इन माय वर्ड त्या देखून कंटिन्यू जर तर हांव एक फावटी आयकता देवाचे उतार भावार्थ येना म्हजें जिवीत बदलाचें की कंटिन्यू आसाचें निरंतर देवाचे उतार आमचे जायते फावटी काले जाता म्हळ्यार देवाचे उतार तुमकां थोड्यांक थोडे दीस मात थोड्यांक आयताराचे थोड्यांक शुक्राराचे थोड्यांक सकाळी मात्र थोड्यांक दनपारां मात थोड्यांक सांजेर मात ताका देवाचे उतार कशें म्हणा इफ यू कंटिन्यू इन माय वर्ड यू आर माय ट्रू डिसायबल तर निरंतर देवाच्या उतरांत आसचे आमी इम्पॉर्टंट जर तर देवाचे उतरांत आमी निरंतर ना जाल्यार देवाचे उतार आमी निरंतर वेळ करची ना जाल्यार आमच्या जिवितांत आमी बरेपण पळोवंक जायना प्रेज गॉड जर तर तुमी चिंता एक जड लाया जड या बी घाला तर बियाक तुमी सदांच जसो पोस करिनात उदक घालिनात या तुमी रक्षण करना जाल्यार त्या गेल्ल्या बियातान तुमी फळ पळोवंक साध्य आहा गी साध्य आसा गी साध्य ना साध्य ना निरंतर वय गी सदांच ताका उदक घालीचें तसो पोस करीचे ताका मात तसो वेळ येता ना खाले म्हणटा आमी फळ पळोवंक जाता तशेंच आमच्या जिवीत देवाचें उतर निरंतर आमकां कळना ताका म्हणजे भावार्थ कशें पळय एक जड या एक बी
मातयेर ते काम करनासा हांव काले करता उदक घालता पोस करता तसो टायम येताना ते फळ येता तशेंच हांव देवाचे उतर निरंतर वेळ करसयता देवाचे उतर आयकोन आसता म्हजी चिंता बदलिता सत मानता भावार्थान कार्यरुपाक घालता तेळा काल जाता पयले म्हाका ते अनुभवूच जायना केदां निरंतर करनासता ते सडनली एक दीस त्या उताराची सकत म्हज्या जिवितान अनुभव करता कशें ते रोप जड जावन सॉरी ते बी किरलो न्हू जड जावन रूप जावन फळां दिता तशेंच हांव निरंतर असल्या वरवीं ते सत म्हाका काले करता सुटका दिता त्या तुका म्हणटा आपणा सत म्हणटले जो देवाक जिजून म्हणले इफ यू कंटिन्यू इन माय वर्ड यू आर माय ट्रू डिसायपल तेन्ना काल जातले खाल जावन चलशात जाल्यार तुमी सत जाणा जातल्यात आनी कोण सुटका दिता सत सत म्हळ्यार देवाचे उतार म्हज्या जिवितांत सुटका आपणायचे जाल्यार सुटकेचे जिवीत हांवें आपणायचे जाल्यार निरंतर देवाच्या उतरांत वेळ कसो या सताची शिकोड आयकोनची निरंतर आसचे गरजेचे सर निरंतर पण ना जाल्यार म्हाका त्या म्हणजे समस्या जावन म्हाका भायर येवंक जायना सत काळ केदाळा कळी जाता म्हळ्यार इफ यू कंटिन्यू इन माय वर्ड त्याला मात निरंतर असल्यार मात्र आम्ही सत जाणा जाता ते सत म्हाका सुटका दिता तर आमच्या जिवितांत आज कितलेय कश्ट समस्या असल्यारय आमकां कोणीय सुटका दिवंक शकना सत मात ते सत म्हळ्यार देवाचे उतार जिजू तो सत ते सत सुटका दिचे जाल्यार हांवें देवाच्या उतरांत निरंतर आसून वेळ कसून सो इम्पॉर्टंट आनी वेळ कसून तो मात न्ही त्या प्रमाणे म्हणजे आलोचन बदलोवचे आनी उतार उलोवचे आनी ते कार्य रुपाक घालचे तेन्ना हांव निरंतर उतरांत आसा म्हाका एका वेळार एक सत कळी जाता आमकां अनुभव जावं आमी जायते फावटी शिकोवन आयकता एक फावटी आयकताना एक सत कळी जाता नेक्स्ट टायम आयकताना आमी चिंतता ओ आदल्या फावटी आयकताना हे सत म्हाका कळूच जावना आतां परत आयकताना अनेक सत कळी जाता त्या देखून निरंतर आमी चिंतता एक शिकोड एक फावटी आयकल्यार पुरो जालें ना आमी कितल्या फावटी आयकता तितल्या फावटी आमकां हर एका फावटी नवी नवी सतां उगडापी जातात ते उगडापी करचें काम पवित्र आत्म्याचें जर तर हांव ते आयकोंक तयार ना जाल्यार म्हज्या जिवितांत ते खाणवंक तयार ना जाल्यार ते सत म्हाका कळी जायना सत सुटका दिली जाल्यार निरंतर देवाचे उतार आयकोन आमकां भावार्थ जाता तशें सत आयकोन ते सत म्हाका सुटका दिता म्हणजे समस्या जावन कशें भायर येवचें म्हणलें ते सत म्हाका कळीत करता त्या देखून ते सतांत आमी रावचे व्हेरी इम्पॉर्टंट प्रेज गॉड हालेलुया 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 ओके आता नेक्स्ट आणि थर्ड जावन आसा नॅचरल अनबिलीफ म्हळ्यार खंयचें म्हणयात नॅचरल म्हळ्यार स्वाभाविक वै स्वाभाविक रितीचे अविश्वास काय अर्थ नॅचरल म्हळ्यार कितें म्हणयात प्रेज गॉड संसार म्हळ्यार नॅचरल म्हळ्यार आमी दोळ्याक काले दिसता ते पातयेरचे नॅचरल वै गे दोळ्याक काले दिसता ते पातयेल्यार आमच्या जिवितांत देवाची महिमा आमी पळोवंक जायना आमकां एक गोता बायबलांत काडल्यार माते वसो 17वा अध्याय 14वी वळणान वाचयाची 14 एक वाचून आसा मागीर आमी हे करया प्रेज गॉड सिस्टर वाचा 14वी जावन उपरांत लोकांच्या जम्यासाठी ते पावलेल्या वेळार एक मनीस जेजू सरशी येवन ताचे मुखार सरपडोन म्हणालो सायबा म्हज्या पुताची वाहतूक कर ताका मरलो आसा त्या वेळार एक मनीस जेजू सरशी येवन ताचे मुखार सरपडोन म्हणालो सायबा म्हज्या पुताची काकूट कर ताका मरलो आसा आनी इतल्यो घडामोडी तो करता की साबार फावटी तो उज्यांत आनी उदकांत पडता आनी हांवें तुज्या शिष्यां हाडलो ताचेर ताका बरो करून जाप दिवन म्हळें हे अविश्वासी आनी नश्ट संतते केदो पर्यंत कितलो हांवें
वरचे Praise God. सिस्टर आवाज ऐका ना तुमचा उलवसो. ऐकू ना गे ना कट झालंय 17 वाजता. तो जेजू जाप दिवन म्हळें की अशी नसते संत ते केदोळ करून सांगता तो काळ हांवें तुका सोसून व्हरचें हाडा ताका म्हजे सर प्रेज गॉड. पण अवस्था तुमचे काले ब्रेक जावन आसा. पण आमकां गोत्ता एका भुरग्याक हाडटात जाल्यार हाडटात पूण तशें सांग तो देवून सारो सोडोवंक जायना वय गे मोरलो आसा तांणी काले म्हळ्यार जायना म्हळ्यार तांणी कितें दोळ्याक काले दिसता ताचेर पातयेन येयले अनेक आनी जेजून केल्ली अद्भुतां सगळ्या पळयल्यात तेचे पयले तांणी देवून सोडयल्यात पूण हांगा काले जाता म्हळ्यार तो मोरलो कसो पळोवन कितें दोळ्याक दिसता ताचेर पातयेन धरता ताका 17 म्हणटा 17 वळार तो जेजून सांगले म्हळे अविश्वासी नसते अविश्वासी अनबिलीव हे नसते केदळ पर्यंत तुझ्या सांगात आम्ही रावचे कितलो खाण आनी तुका सोसून वरचे मुखार ताका हाडटा जेजून ताका बेश्टयलो आनी देवसार ताचे तावन भायर गेलो आनी थस्स घडये भुरगो बरो जालो मुखार 19 खूप प्रांत पळया इम्पॉर्टंट एक जेजू एक सुरू असताना ताचे येवन विचारी लागले त्या देवसराक भायर गेलो आमकां कित्याक जालें ना ताका जेजून जाप दिली तुमचो भावार्थ वस्कत देखून हांगा भावार्थ म्हूण दिला पूण हांव जेन्ना इंग्लीश बायबलार बिकॉज ऑफ युअर अनबिलीफ दिला कळ्ळें गे तरेच हांव तुमकां सांगता एक सस्वाच्या काणयेंतलो भावार्थ सयत तुमकां आसा जाल्यार त्या दोंगराक हांगासर उठून दर्यांत वच पड म्हूण तुमी सांगा आनी तो वेतलो तुमच्यान करूंक असाध्य मुंचे कितेंच आसचें ना प्रेज गॉड हालेलुया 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 पळया ह्या गणितांत आमकां एक कळटा खालें म्हळ्यार शिसांनी जायते देवसार पडयल्यात पयले पूण केदाळा यारीची सोय एक देवसार आयलो मोरलो असलो भुरगो तो काल्याक जायते गडामडी करतलो तोंडार पेंड येतलो हे पळोवन कालें जालें आनी ती दिश्ट खंयच्यार गेली दोळ्याक कालें दिसता ताचे वयर जायते फावटी आमचे तशें जाता गे दोळ्याक कालें दिसता ते आमी पातयेता गे पातयेता गे प्रेज गॉड सिंपल सांगचे जाल्यार डॉक्टर सांगता कांय करूंक जायना एका वरा आमी खंयचे पातयता देवाचे उतार पातयता गे डॉक्टरान सांगलें ह्या दोळ्याक कालें दिसता ते परिस्थिती पातयता त्या घडये डॉक्टरान सांगिल्लेच पाती येतात पळय गे कित्याक आमचे सेन्सस काल सांगता ते आमी पातयनाका सत कितें सांगता आमी ते पातयना पळय गे केदाळा म्हणसर आमी सत पातयना आमच्या जिवितांत एक अविश्वास कोण सांगयेत पळय गे अनबिलीफ तशेंच शिसांनी कालें गेले दोळ्याक कालें दिसता ते पातयेले दोळ्याक कालें दिसता पूण तांकां कितें अधिकार दिल्लो देवान ते विसरले आनीक सांगचे तर कशें पळय पेद्रू आतां जेजू उदकार सरलो वय गे अलौकिक सामान्य नॅचरल कितें उदकार सरचें अलौकिक वय गे ते जेजूक मात जालें वय गे जेजूक मात जाता वय गे तर पेद्रू कसो सरलो पेद्रू कसो सरलो उदकार जेजूक मात जावचे तर मात्र नाही तरी एकल्या जाता वय गे जेजून काल सांगले तू ये वय गे उदकार सरलो गे ना पेद्रू अलौकिक केदाळा बुडलो ताचे समस्या प्रॉब्लेमाचे दिश्ट केले वय गे केदाळा ताची दिश्ट जेजू तावन गेली समस्या वयर या उदकाचेर गेले तो बुडोवंक सुरू जालो तशेंच आमच्या जिवितांत अनेक अनबिलीफ काले करता म्हळ्यार आमी देवाचेर पातयेन घेवन स्टार्ट करता पूण थोडे फावटी फोकस काले करता देवा तावन पयस आसून दोळ्याक कालें दिसता ताचेर पातयेन धरले आमी वरवीं आमी बुडोवंक सुरू जाता कळ्ळें गे ते देखून तो आमचे ते असले अनबिलीफ अविश्वास म्हणलो तो दुश्ट देवसार वचत जाल्यार ताका जेजू म्हणटा जेजू लागीं ह्या देवसाराक कशें जावन वचचें करचें म्हणून तांणी जेजून
सांगचे खंयचे देवसार विशांत तांकां शिकून दिवचे तांणी येवन विचारतात ह्या देवसारा आमच्या वरवीं कित्याक जालें ना ह्या देवसाराक कित्याक जावनाचें ताका जेजू म्हणटा हेतून दिवन मुखार वाचल्यार सकयल्यान तें बरयलां घेवन ह्या तराच्या देवसाराक मागणे आनी उपास म्हणून दिला म्हळ्यार ताचो अर्थ देवसाराक जावणूक खंयच्या त्या काय म्हणटा मोर लोक असल्या देवसाराक जावणूक न्ही आमचे ते अविश्वास अनबिलीफ म्हणलो एक देवसार आसा ताका जावणेचे पसत आमी काले करूंक आसा उपवास आनी मागणी करूंक आसा उपवास आनी मागणे काले करचे आमचे सेन्सस कंट्रोल करूंक म्हळ्यार आमचे सेन्सस केदालाय ह्या पंचेंद्रिया म्हणयत ह्या 5 इंद्रिया म्हणयत कितें दोळ्याक काले दिसता ताचेर अवलंबून दियेता वैगी देवाचे उतार काम करीचे जाल्यार ही पंचेंद्रिय ह्या 5 इंद्रिया सांगल्या प्रमाणे आमी गेल्यार आमच्या जिवितांत ते अलौकिक जिवीत आमी अनुभव करूंक जायना देवाचे उतार काम करूंक सोडूंक जायना त्या देखून आमचे ते अविश्वास म्हणलो तो देवसार पयसो जे जाल्यार ताका मागणे आनी उपास गरजेचो जावन आसा त्या देखून आमच्या जिवितांत ह्या 3 रितीचे अनबिलीफ आसात अविश्वास आमी खंयच्या रितीच्या अविश्वासा सावन आमी सोदून काडीचे एक नेनारपण इग्नोरन्स म्हणटात दुसरे डिसबिलीफ ते कशे येता रॉंग टिचिंग रॉंग नॉलेज वरवीं फिलॉसॉफी कितें आमी एक्सेप्ट करता ताचे वरवीं आनीक जावन आसा नॅचरल अनबिलीफ म्हळ्यार आमकां दोळ्याक काले दिसता ताचेर आमी पातयेवन आसा कळ्ळें की त्या देखून ह्या पुरा समस्यांतल्यान भायर येयचे जाल्यार एक देवाच्या उतर निरंतर आयकोन आमची चिंता आमी बदलयची देवाचे उतर कितें सांगता त्या प्रमाणे आमी आलोचन बदलिल्यार त्या समस्यांतल्यान आमकां भायर येवंक जाता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया ओके पण ताणें मनी सांगू आसा की हेच्या विशयांत ह्या काले तुमकां उगडापण जाल्यार सांगेत उलयत प्रेज गॉड सांगू आसा सिस्टर प्रेज गॉड कोणी उलयत ब्रदर ओके करेक्ट आम्ही देवाचे आम्ही करता रीती रिवाज वरवीं आम्ही देवाचे उतर नेग्लेक्ट करून आम्ही देवाच्या उतरांत जावन आमी पयस आसा देवाचे उतर आमकां नाका आमी जायत्यो सकाळीं जावन सांज मुसरी राती न्हिदता मुसरी आमी एका काले वेईंग ते मिशीन आसा पळय तांतू आमी हें केल्यार देवाचे उतर एकांत घाल्यार आनी एकांत आमी करचे रिती रिवाज घाल्यार रिती रिवाजीचे वेळ चड आसता तितले आमी ताका आमी फोकस करता हर एक आमच्या कार्य आमी करण्यो हर एक सांगल्या बरी आमकां देवाच्या उतराचे व्हॅल्यू गोत्तो ना जर तर व्हॅल्यू म्हणजे त्याचे मोल कितें म्हणून गत्ता आसल्यार आमी ताका चड महत्व दिता आसल्या आमी चिंता संवसाराक आमी लब्धवन जिवन आसा आमी आतां आमकां गोत्ता तुमकां कोणाचे कॉल येताना थोडी आनीक सांगता आमचे पासून मागा आमी काले सांगल्यार इतले शिकोवन दिवन न्ही तांणी काल म्हणटात आमच्या पासून मागा म्हळ्यार तांणी प्रॅक्टीसच करूं ना देवाच्या उतरांत वेळच कसू ना खाली आमकां देवा सोडस काय जाता खाली समस्या येताना प्रॉब्लेम येताना मात्र आमकां देवा सोडायचं आसता आमी बऱ्या कुशेन आसतना आमकां देवा सोडस वडू लेखली म्हणाली म्हज्या जावयाचें काम केलां काम आसतना हांवें विचारलें काले करनासलो इतलो ते बरें काम आसतना कितें केलें आतां काम केल्ल्यावरी परत उडास आयलो आमचो त्या देखून देवाच्या उतरांत आमी निरंतर आसचें इम्पॉर्टंट जर तर आमी निरंतर ना आमी खाली समस्या वेळार मात देवात येता जाल्यार आमी आमच्या जिवितांत जायते उगडावन घेता तर आमी निरंतर आसता जर तर काम गेल्यार ताचे बऱ्यांतले बरें काम ताका सो जाता प्रेज गॉड हालेलुया हालेलुया ओके काम गेल्यार टेन्शन करिना कित्याक ताका देवाचे उतर करता आसल्यार वय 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 करेक्ट आमकां काय काम गेल्यार टेन्शन जाता परत आमी उलोवन आसल्यार तांचे फोकस काम मेळचे पासून मागा काम मेळचे पासून मागा कोणाक देवाचे उतर काय सांगता पयले सुद्दां देवाचे राग आनी ताची खुशी आनी तुमकां कितें तें मेळटलें तें कोणाक नाका आमकां पयले काले जायचें काम काम कोणे दिवचें कोणे तयार करून दवरला ऑलरेडी दिला ताच्या संगात वेळ पसून नाका पयले मात काम जाय तें म्हाका
देवाचे उतर क्लिअरली बरं पहिले सोद देवाचे रास आणि त्याची खुशी आणि तुका किती जाय टक्कन मेळटले ते नका म्हाका पण म्हाका पहिले जाय काम त्या देखून म्हणजे जिवितात काय म्हणतात अलौकिक जिवी जाय ना हेरा बरी हांव जियेत तर त्या देखून समस्या येताना पडटा कंत येताना पडटा जाल्यार प्रॉब्लेम जाल्यार पडटा कित्याक म्हजी बुनियाद म्हज्या शक्तीचेर आसा ना देवाच्या उतराचेर देवाचेर Praise God. काही संसाराच्या मनशांकी काल व्यत्यास ना वय तशेंत वय आमी जियेता संसाराचे लोक कशे जियेता तशेंत आमी Correct. जियोन वता आमी म्हणटा मागीर वाडटी मनशां आमी जेजू क्रिस्ताक आमी वळखता वय जाल्यार देवाची समस्या भुरगीं येताना म्हणटा आमी वय वय, भुरगीं म्हणटा पूण बापायस भुरग्याचो संबंध ना ते रिलेशनशिप ना देवाच्या उतरान वेळ कशी ना खाली प्रॉब्लेम समस्या येताना मात आमी देवात येता कुशेन जळीर असताना आमच्यात असताना देवा सोडायची ना आमकां आमचेत जाले आमी झाले काम झाले प्रेज गॉड ओके तर आमी काय नाही सांगू आसा टाइम जावन येयलो प्रेज गॉड हा ब्रदर अर्घ मागणे म्हणा कोणी वय कोणी पळया ओके टाइम जालो कोणा शिकोवंक मन आसा गे अर्घा मागणे प्रेज गॉड कोणी आसा शिकयतात गी ओके प्रेज गॉड मोकळा बापा ह्या वर्त्या वेळा पासतो आमी तुका अर्घ दिता पवित्रात्मा आयच्या दिसा तुवें आमकां जायती सता तुज्या उतरां मारिफात उगडापण हाडल्या पासून आमी तुका अर्घ दिता वय जायत्या फावटी आमच्या जिवितांत आमच्या विश्वासाक लागून आमचे ते देवाचे उतार निर्फळ जाता म्हणल्यार सत आमकां तुवें उगडापे केले जायत्या फावटी आमी आमच्या लौकीक संप्रदाया प्रमाणे कितें आमकां कितें शिकयलां तत्वशास्त्र या फिलॉसॉफीचेर आमचे ध्यानमान व्हरता या व्यक्तीचेर आमी व्यक्तीन कितें या गौरव व्यक्तीन कितें सांगला ताचेर आमी ध्यानमान करून आमचे जिवीत आमी आनी तांणी सांगले की ते सतमान जीवन आसा पूण आयच्या दिसा तुजे उतरां मारिफात आमगे सत उगडापे केल्ल्या पासून आमी तुका अर्घ दिता कित्याक तुजे उतरांत तुवें सांगले मार्कासो 7वो अध्याय 13वी वळो आमचे ते देवाचे उतर निर्फळ जाता कित्याक आमी पाळणेल्या रिती रिवाजा वरवीं तुम्ही देवाचे उतर निर्फळ केला आणि जायते असले तुम्ही खर आसात आयच्या दिसा या समस्येतल्यान आमकां संपोवन तुवें सुटका दिल्ल्या पासून आमी तुका अर्घ दिता आनी मुखार आमी चड आनी चड व्यक्तींचेर न्ही संवसाराच्या गण्य व्यक्तींचेर न्ही बगार तुजे उतार कितें सांगता ते सत मात स्वीकार करून त्या सता प्रमाणे जिवन तुवें आमकां कुमक करचे पासून आमी तुका अर्घ दिता कित्याक तुवें आमकां शिकयलें तुमी म्हजे उतरां उरतात जाल्यार म्हजे खरे शीस जाताल्यात आनी सत जाणां जाताल्यात आनी सत ते तुमकां सुटका दितले पळय जेजू आमकां हर एका समस्या जावन तुज्या उतरां मारिफात सुटका दिल्ल्या पासून अर्घ दिता अशें ह्या संवसारांत एक आमी तुवें कशें जियेलोय तेच तरेचे जिवीत जिवंक आमकां पवित्र म्हणजे सत्यन तुवें फाव केल्ल्या पासून अर्घ दिता अशें हर एकल्यानी हे जिवीत अनुभव करून तुज्या नांवाक महिमा दिवन दिवन मागता इसर मागणी भेटयता तुज्या पुत्रा जेजू क्रिस्त